ले, इब तो जिम्मेदारियां तै बेफिक्र होगी होगी, अक इब किसे बात की चिंता है? जिम्मेदारी के स्याणा खत्म हो है, वे तो मरे मिटे है। बस एक काम हो गया, इस जिम्मेदारी तै निपट गए, सही काम हो गया। कौन सी जिम्मेदारी तै निपट गए? कौन सी के, योगी का ब्याह कर दिया, जनक पहले ब्याह ही राख्या था, दोनों बराबर हो गए। हाँ, रिश्ता भी बढ़िया जगह में हो गया, अर अगला ने देण में भी कोई कसर ना छोड़ी, जमा मौज कर दी सब क्यां की। मौज क्यों नहीं करेंगे, अपणे योगी बढ़िया तो नौकरी लाग रहा है, अर बढ़िया घर बना राख्या, इसतै बढ़िया रिश्ता और किते मिलै था के? हाँ, और के, इसतै बढ़िया रिश्ता तो कित मिलै था। ठीक सै, भगवान इब एक पोता और दे दे, बस पोता खिला के मन की काढ़ ल्यां, फेर फ्री हो जावांगे सारी जिम्मेदारियां। यानी न्यू जिम्मेदारी खत्म थोड़े होवै है। इस पाछे तू न्यू कहोगी, ये पोते का ब्याह और देख जाऊं। हाँ, या तो सही कहवै है, न्यू तो मर के कौन राजी। ये न्यू चलती रहेगी जिंदगी तो। हाँ। मधु, मधु, अरे काम में बिजी होगी सुबह सुबह। अरे कहाँ का लाग रही है? क्यां का कोनी लाग रही जी, रोटी बनाण लाग रही थी। वो योगी जावैगा ना ड्यूटी पे। फिर तू क्यां तै लाग रही है? तू तो बाहर का काम करया करती ना। गुंजन कड़े गई, वा बना देती रोटी। वा तो लेट उठै है, our new भी आज उसकी आसंग कोनी। उसकी तबीयत का के हो रहा है? आज से भली तो थी वा दाम है, मन्नै तो इसा लागै है वा काम करके राजी कोनी। ओहो, आप घणी चिंता ना करो, अर चिंता करे का कोई फायदा ना है। अर के हो जाएगा जब वा कम काम कर लेगी तो? अरे होगा क्यों नहीं, वा भी तो इस घर की बहू सै, अर उसकी भी जिम्मेदारी बणै है, उसनै भी जिम्मेदारी निभाणी पड़ेगी। हाँ तो निभा लेगी, घणी ए जिंदगी पड़ी है, उसनै भी आड़े रहणा है अर काम नै भी उरे रहणा है। अरे उसनै उसकी जिम्मेदारी संभलवाओगी जब तो काम करेगी। आप उसनै छोड़ो, आप नू बताओ, आप के काम आए थे? मैं तो चाह की गया था, चाह बना दे। ठीक सै, बना के ल्याऊँ। गुंजन, यार मेरे कपड़्यां प्रेस तो कर दियो, तन्नै तो बेरा मैं ऑफिस जाऊंगा, कम तै कम कपड़्यां नै धो धा के प्रेस कर दिया कर। वो मन्नै टाइम कोनी लाग्या अर ना मेरे ध्यान में रही। आज आज बिना प्रेस के पहर जाऊं। आज आज की बात ना है यार, रोज की बात हो ली अर फेर भी कोई सुनवाई नहीं मेरी बात की। रोज रोज की बात सै, इसका मतलब मैं काम करूं या ना करूं, आपने तो बराबर कर दिया, फिर क्या फायदा मेरा काम करण का? इससे तो बढ़िया मैं टाल ए कर दूंगी। काम करण की तो टाल कर राखी है, की तो है कोई भी काम टेम पे। तू कहणा के चाहवै है, मैं कोई काम ना करूं? मतलब मैं कामचोर हूँ? मन्नै या बात ना कही। नहीं कही तो क्या हो गया? कहण का मतलब तो यो था। ठीक सै, काम नहीं करती ना मैं। ऊँ भी ब्याह के टाइम पै तमने नू कही थी कि बैठी राज करेगी। हाँ तो राज करण नै क्या चीज की कमी है? तेरे धोरै सब क्यां की मौज सै। मौज कर राखी है? क्यां की मौज कर राखी है? घर में पहली गाड़ी मैं लेके आई, फ्रिज मैं लेके आई, एसी मैं लेके आई, सोफा मेरा, बेड मेरा। के मतलब तेरा? मतलब यो है कि यो सारा सामान दहेज में मैं अपने साथ लेके आई हूँ। इब पाछै नू ना कह दिए कि मौज कर राखी है। मधु, ए मधु, मधु ए। क्या हो गया माँ, क्यों चिल्लाण लाग रही? अरे चिल्लाऊं के थी, मैं तो मधु नै बोलूं, कित बड़ रही है वा, सारा काम पड़्या उठाणे तई। ए माँ, वा के फ्री बैठी है, वा भी घर के काम कै लाग रही है। घर का के काम लाग रही है भाई वा? घर का काम करण वा छोटणी बहू रही, वो बाहर डांगर ढोर का कितना काम पड़्या, वो उसका बाबू आओगा करण नै। माँ, काम तो वा ए करेगी, वा के काम नै नाटै है? इब योगी ड्यूटी पै जाओगा, उस खातर रोटी बनाई सै। क्यों, उस खातर रोटी बनाण आली कोन्या के? वा बनाओगी रोटी? माँ, वा अपणे कमरे म्ह तै बाहर निकले, जब बनाओगी ना रोटी। अरे उसनै मैं आप देख ल्यूंगी, तू एक बार मधु नै बोल। हाँ माँ जी। माँ जी की बच्ची, कित बड़ रही थी? वो देख ना गां का ठाण काट काट के क्या हाल करया उसने। माँ, वो देवर की रोटी बनाऊं थी। क्यों? वा गुंजन कड़ै है, वा बना देगी रोटी। माँ, उसका सिर में दर्द हो रहा है, तो उसने मेरे ती कह दी रोटी बनाने की, ज्यां मारी बनाऊं थी मैं। घणी महारानी ना बने, जाके अपने डांगरां का काम संभाल ले और सारा काम करके आ फेर आइए, समझ गई? माँ, थोड़ा सा काम और रह रहा है, वो कर दूँ, फिर चली जाऊंगी। हो रहा है काम, रोज की रोज तेरे ती समझाना पड़े है, एक दिन का समझाड़ा कोनी समझ में आवे। माँ, काम सारा हो जाएगा टेम पे, तू घणी ताती तावली ना होया करे। काम टेम पे होया ना करे, करवाना पड़या करे। अर तू घणा वकील ना पाक्या कर मेरे सामी, समझ गया? माँ, या भी माणस है, या कोई काम आली कोन्या जो नू लगाई रखे सारी हाण इसने। अच्छा रे, हमने तो कदे ना सोची म्हारे टेम में या बात। हम तो दिन रात धंधा पीटे जांदे, तन्ने या काम आली दिखगी। जब तो कहूँ माँ, कम ते कम इब तो सोच ले। अरे सोच राखी सै, तू भी जाके खेतां में अपने खेत डमाल ले, घणा वकील ना बने ज्ञान के भंडारे। तो माँ, मैं इसमें के वकील बन गया? सही बात कही है। हाँ, तू है सपोर्टर, छोरियां गेला बहू सै, तू जाग ने, मेरे सिर पै खड़्या है। एक सजाऊं। अरे, के हो गया योगी? सुबह सुबह क्यों दिमाग खराब कर रख्या है? बाबू, दिमाग खराब करण आले के बाहर तै हैं, घर नै हैं। अरे तो किमे होया भी होगा। क्या हो गया रे? ड्यूटी पे ना जाणा के तन्ने? माँ, हो रही ड्यूटी, मेरे तो इसा मन में आवे छोड़ छाड़ के मैं किते चल्या जाऊं। अरे बावला हो रह्या के बेटा, तेरा तो दिमाग खराब हो रह्या सै, म्हारा और करण लाग रह्या गेल गेल, किमे बात सवा बतांदा कोनी बोल के। दिमाग खराब मैं करूँ हूँ, थम करो हो? अरे हमने के कही है तेरे तै? तू ए आया मुंह फुलाए, हम तो बूझां और सां के हो रह्या है। माँ, मैं 100 बार नाट्या थमने, अक मत करो यो काम, पर थम नहीं मानी मेरी एक भी। अरे किमे बतावै भी गा, के नाट्या था तू और हमने के कर दिया? फालतू की रामायण गाण लाग रह्या, बात सवा बताए ना रह्या। बाबू, मैं माँ ने 100 बार नाट्या था, अक ब्याह में आग लागण दहेज ना लियो, पर माँ भी, नहीं बेटा, नौकरी ला रह्या तू, पड़ोसी नौकरी ला रहे, उनके देख बढ़िया दहेज आ रह्या है, अपणा भी आवैगा बढ़िया दहेज। अरे फिर के गलत कर दिया बेटा? इब देख ले, गाड़ी में जावै है, जाडा हो, गर्मी हो, बरसात हो, सब तै बढ़िया साधन सै। गाड़ी तै नीचे पैर ना टेकै, कित्ते जाओ सही। तो के फायदा माँ, जब आगली ने गिणाए दिया कि मैं यो ले आई, यो ले आई, यो ले आई। अरे तो भाई, इतना दहेज लिया है तो सुणनी तो पड़ेगी। अरे सुणन नै अच्छी घणी बड़ी बात कह दी, ये छोटी मोटी बात कह दिया करै आजकल की लुगाई। कर दे आई गई, तू आप लेके बैठ गया एक बात ने। माँ, मेरी तो किमी राखी ना, ना थमने अर ना उसने। मन्ने तो सुणनी पड़ रही है, कदे थारी, कदे उसकी। आच्छी बावली बात करे है, दुनिया देवे है दहेज अर दुनिया की बहू ल्यावे सै, अर हमने तो कम और लिया सै बल्कि। अरे कहवे तो सही सै छोरा। हाँ, सही कहवे है। तू और उसकी हाँ में हाँ मिलाए जा। क्या गलत कर दिया? अरे गलत ए कर दिया, गलती तो म्हारी ए सै। हमने मुंह फोड़ के अगलां ताईं दहेज की कह दी। फिर कह दी तो उनकी छोरी बरतेगी, हम के छाती पे धर के ले जावांगे? अरे आप देते तो अलग बात थी, इब तो हम कसूर में आ रहे सां, दहेज मांग राख्या है बता, इब हम किस तरह उसने बता द्यां? अच्छी झांझ मांग राखी सै, ये टीवी, फ्रिज, पंखे, कूलर सब देवे हैं। अरे दहेज तो दहेज हो सै, चाहे एक पीढ़ा लेके आओ दहेज का। ठीक सै स्याणा, इब मैं भुंडी होगी, अक मन्ने न्यू कह दिया हम दहेज लेवांगे, ना इतना तो आपकी शर्म ना सब है देश। अरे तो तेरे ताईं कौन के कहवे है? कह गया रे वो छोरा, कितनी कह गया? कोई ना, बालक सै, न्यू ए कह दिया रे बालक। हमने तो कोई न्यारा काम करया कोनी, जो रीति रिवाज चालती आई है सदा तै, हमने तो उस्से ढाल ब्याहे हमारे बालक। गुंजन। हाँ माँ। ये सिर में दर्द हो गया था के बेटी सवेरे? ना माँ, कौन कहे, मेरे तो कोई सर में दर्द ना। अर तेरे ते किसने कही? ये और कौन कह था? वा सै ना एक करमजली, काम तै बचण तै डरदी न्यू बोली, अक गुंजन के सिर में दर्द हो गया था, ज्यांतै रोटी बनाण लग गई। वो बाहर का काम और पड़्या रह गया आज का। पड़ा क्यों रह गया माँ? थम कर देते, तम भी तो इसे घर की बहू हो। अब थारा काम करने में कोई दिक्कत है? और के, मधु के नाम थोड़ी ना लिख रख्या सारा काम। बेटी, दो दो बहुआं होंदे सासू काम करेगी, न्यू के अच्छा लागे है? लोग के कहेंगे? लोगां ने जाण दे बाड़ में, लोग तो बेरा नी के के कहेंगे। ए बेटी, इतना काम कड़े है, भीतर का तू कर ले, बाहर का वा मधु आपे कर लेगी। मेरे बस का कोन्या, मेरे ते तो जितना बनेगा उतना मैं कर लूंगी, बाकी तुम अपना देख लो। या तो बोले ही बहुत सै, काम का हाथ लाके राजी कोनी, घणी तेज लिकड़ी है तो। के बेरा के ठहरया है। के हो गया तन्ने, के सांप सूंघ गया? या बहू तो किमें घणी ऊपर का बोलण लग गई, सामने आला ने बोलणे कोन देवे। क्यों, तेरे ताईं के कह दिया? मेरे ताईं न्यू बोली, तू कर लिया कर घर का काम, तू भी इस घर की बहू है सै। उसने तो सासू बहू में कोई फर्क ही ना दिखे। अच्छा, न्यू बोली? फिर तो छोरा सही ए कहवे था। हाँ, और के? देख ले, यो सब कुछ तेरे कारण हो रहा है आज। जै तू उस टाइम धन ना लेती तो ये सब ना बोल पाती आज या। अच्छा, इस बात की के गारंटी है अक या धन ना ल्यावै तो बोलै कोनी? अर छोड़ उस बात नै, धन ल्याई है तो मैं के एकली बरत रही हूँ, सब तो बरत रहे हैं। तो इब इस टूम का के करां, ना तो या काम कै हाथ लावै अर ना बोली में सिड़ावै। या समारनी पड़ेगी, सीधे हाथ ल्यांगे ना जब काम देगी या। ले ली सीधे हाथी। मूंज अर गुलाम पीटे बिना काम ना दिया करै। हाँ, एक और केस लगवा ले, फेर जेल में जाके चाकी पीसे जाइए। तो इसकै गेल गुलामी करे जावां? तो के करेगी बता, इसकै थापड़ पिट्टी करेगी या दरखास्त दे देगी, पुलिस ठा ले जाएगी, फेर इसा का रहोगा आड़ै सबके हम। मेरे पै तो आगा का काम ना करे जा स्याणा। अरे जब ताईं हो इतना नीची खैंच कर करे जा, मैं भी तो पड़्या हूँ। ठीक सै, मेरे ऊपर काठ कोरड़ा राखो तम तो, मैं भूंडी हो जाऊँ। दहेज भी मन्नै मांग लिया अर रोले दंगे भी मैं ही करे जाऊँ। तो इब यो खूंगड़ खाड़ा कर लिया, इब भुगतना पड़ेगा। के करां, ना करां तो देखांगे, सही सा टेम आओगा जब सोचांगे के मैं। मधु, ए मधु। हाँ माँ, के कहो थे? माँ जी की बच्ची, तन्नै सौ बै कह राखी, अपनी आदत सुधार ले तू। होया के माँ जी? तेरे तै 20 बै न्यू कह राखी सै, उन डांगरां नै टेम तै डमाल लिया कर। हैं, सवेरे पहले चक्कर काट काट के सारा ठाण काट दिया उननै। माँ जी, गुंजन खातर चाय बनाण लागी थी। तेरे रोज रोज के ड्रामे नहीं है, रोज के नए बहाने बना लेगी तू। तो मैं इब कर दूंगी काम। के काम करेगी तू? तू तो किसे काम की कोनी, ना तो अपणा गैल धन ल्याई अर ना काम करके खिलांदी तू। माँ जी, आप कहो हो सारा काम, करण तो लाग रही मैं। के काम करण लाग रही तू? तू तो सिर्फ दुखी करा हमनै, भूखे घरां की। इब खड़ी रहेगी आड़े, अगर डगी है ना। क्या हो गया माँ, किसा रोला कर रखा है? अरे मैं तो किमे ना रोला कर दी, अपनी इस बींदनी नै समझा ले, डांगरां का काम टेम पै कर लिया करेगी, छाती बूक के धर राखी सै। के करण लाग गई स्याणी तू? कुछ ना, चाय बनाऊं थी, माँ नै गुस्सा आ गया, बोली काम ना कर राख्या। कोई ना, माँ की तो आदत सै, तन्नै तो बेरा है। चल, मैं लाग के करवा दूंगा तेरा गैल काम। आजा। भाई योगी। हाँ भाई। माँ नै समझा ना यार। देख ले माँ, मधु गैल कितना कलेश करे है अर सारा घर का काम करे है या, फेर भी आके गैल लागी रहे है सुनाणे के। यार भाई, माँ के मेरी मानै है? जब माँ मेरी बात मानती तो आज यो दिन ना देखणा पड़ता। मैं इतनी बार नाट्या था माँ तै अक माँ दहेज मत ले अर दहेज खातर नू ना करया कर। आज देख ले, माँ का इस फैसला की वजह तै वा गुंजन सिर पर चढ़ के बैठी है। या तो सही है भाई, इब माँ मधु के सिर पर चढ़ी जा है, गुंजन माँ के सिर पर चढ़ी जा है। हाँ, घर में तो डेली का कलेश हो गया। किमे न किमे राह घाट काढणा पड़ेगा। तू नू करे नै, गुंजन नै नू कह दे भाई, जो अपणे दहेज लेके आई है, वो उल्टा दे आवैगी मायके। इसा दहेज की हमनै कोई जरूरत कोनी है। सही कहा भाई, इसा धन की आपां नै कोई जरूरत कोनी। इसतै अच्छा कम कमा ल्यांगे, कम खा ल्यांगे, वो सही है। या बात तो तू सही कहवै है। हाँ, कलेश तै बढ़िया एक टाइम कम खा ल्यांगे ना, वो सही है। और के भाई, इसतै बढ़िया तो भाभी मधु ही सै, जो कम से कम घर की जिम्मेवारी तो बढ़िया ढाळ संभाल रही है। दहेज ना ल्याई तो के हो गया? या बात तो सही है भाई। पर माँ उसनै समझ ना रही। देख ले, दहेज ल्यायोड़ी के कर रही है अर बिना दहेज की के कर रही है। के बेरा माँ का के दिमाग सै, या चीज तो उन्हें सोचनी चाहिए ना। सारी उंगली बराबर ना आया करै। शिळी शिळी हवा चला राखी है, आज तो बारिश करके जाडा दूणा कर दिया। पहलवान भाख रह्या, किमे खेस चादर ओढ़ ले। अरे पहर रह्या हूँ, नीचे का गरम पहर राखी है। कसर ए कोनी, ये मैं कली कट जगह जाडा, फेर हांडिए नमूनिया दवाई लेंदा। 5-7 दिन पहले कर देता है बारिश, तो सरसम में पाणी देण तै पंडा छूट जाता। जाडे में पाणी दिया मन्नै, इब या बारिश होगी। बतेरी होगी, इब भी न्यू कहा करें, माँ की माँ उठ पो के फुहारे। फागण से बरसे जाओ सारे, फेर किमे काम कोनी, नी पाक्योड़ी सरसम पे। ये ठीक सै, म्हारा ना तो किसे का फायदा होया है ऐसा बारिश का। हाँ, फसल में लग गया तो सही पाणी तो। और 5-7 दिन तो लोगां नै आराम मिलेगा। आए बहू। हाँ माँ, के कहो थे? आए, तू चाय भी ना बना के पी सकदी के अपने आप? फिर के बात होगी माँ, अगर मधु ने चाय बना दी तो? आपने कदे खुद तै चाय बना के पी है? बहू, थोड़ी जबान नै लगाम दे, इतना बोलना ठीक ना है। अच्छा, म्हारा बोलना ठीक नी, म्हारा बैठना ठीक नी, अगर हम थोड़ा बहुत आराम कर ल्यां तो वो भी ठीक कोन्या। आखिरकार ठीक के सै म्हारा? बेटी, ठीक कहवै है तेरी माँ, बहू बोटली खातर इतना बोलना अच्छा ना है, थोड़ा लिमिट में रहवै तो ये ठीक सै। अच्छा, बहुआं की तो लिमिट होनी चाहिए, थारी लिमिट नहीं होनी चाहिए? क्यां की लिमिट करेगी म्हारी तू? क्या लिमिट होनी चाहिए म्हारी? तमने लिमिट करी बहुआं तै सुणाण में, उन तै काम कराण में, और तो और ब्याह के टाइम जो धन मांग्या उसमें भी लिमिट ना करी। बहू! उरे खड़ी हूँ, घणा गळा ना फाड़ो। हाय, इसे संस्कार ले रही है के? शर्म कर ले, हम तेरे सासू ससुरे लागां सां। मेरे संस्कारां पै उंगली उठाण तै पहलां अपणे संस्कार देखो किसे हैं। गुंजन। के है? बेटा, यो के करया तन्नै? बहू के ऊपर क्यों हाथ ठाया? तो के करूं बाबू, खड़्या खड़्या उसकी बकवास सुणी जाऊं के? थमने देख्या नी, थारे आगे क्यूकर फालतू बोलण लाग री थी? सही करया बेटा तन्नै, या न्यू सबक सीखेगी। अरे न्यू बात बढ़ाएगी और कुछ ना हो, के तू तेल काढण के चक्कर में है इसका? हाँ तो बढ़ जाण दे, के डर लागे किसे का? असल में तो बाबू यो दहेज लेके हाथ बंध गए, ना तो इतनी सुणा के इसकी। अरे तो वाए तो बात मैं कहूँ हूँ, जै इसने आपके बाबू ताईं बता दी तो वो सहन करेगा के इस बात ने? किमे ना बतावै या, अर जब बता देगा तो वा भी देखांगे। कर ल्यो, के करो हो, गोदम कर द्यो इस घर में। ठीक सै, कर ल्यो अपना काम। गुंजन, एक बात कहूँ? हाँ। तन्नै नू उल्टा नहीं बोलना चाहिए था। बेबे, तू भी या बात कह, तू नू तो देख, तेरी गैल इनने के बना रखी है, अर फिर भी नू कह है। तो के हो गया कह दी तो? ये भी माँ बाप अपने, अर इनकी बात का के बुरा मानना? माँ बाप, माँ बाप का कोई फर्ज निभावै ये? तू नू बता, तेरी माँ भी तेरी नुए चोटी पकड़ पकड़ के खींचा करती, अर तू फिर भी ना बोलै, कितना सहन करेगी? के करूँ जीजी, मन्नै तो सहन करना पड़ेगा, मेरे बाप की इज्जत का सवाल है। इज्जत? कौन सी इज्जत? वा इज्जत के जो मिलके रोज तारै है, भूखे घरां की, के लेके आई थी? एक बात बताऊं, अगर तेरी जगह मैं होती ना, तो अड़ै एक मिनट नहीं रहती। के करां गुंजन, तन्नै ना बेरा सारी बातां का, पर मैं तो नुए सोच के राजी हो जाऊं अक मन्नै जीवन साथी अच्छा मिला है। गुंजन, यार वो गलती तै हाथ उठ गया। माँ बाबू तै उल्टा बोल रही थी ना, तो मेरे तै रहा ना गया। क्यों? तेरे माँ बाप तै स्टैंड लेण का अधिकार तन्नै लुगाई खातर कोन्या? अरे तो इसा उनने के कह दिया? काम की तो कहवै थे। अच्छा, और जो मेरे माँ बाप के संस्कारां पर उंगली उठाई, उसका कुछ नहीं? चल छोड़ इस बात नै, मैं समझाऊंगा। खड़ा हो ले। बेड पे बैठने की जरूरत नहीं है, यो बेड मैं लेके आई थी, और इस पर ना सो सकै तू। के कहण लाग रही है तू? जो तन्नै सुना वो ही कह रही हूँ, किते और जाके सो। तकिया नै भी धर दे, इसनै भी मैं लेके आई हूँ। बेरा ना उस फ्रिज के तार किसने पाड़ रखे सैं, सारा दूध खराब हो गया। अरे फ्रिज के तार कौन पाड़ै था? मन्नै के बेरा किसने पाड़े हैं। ढंग तै देख्या है? देख लिया। क्या हो गया बाबू? अरे वो फ्रिज के तार क्यों हटा दिए भाई? मैं क्यों हटाऊं था बाबू फ्रिज के तार? जी वा वॉशिंग मशीन क्यां तै पैक कर दी? कपड़े धोणे थे मन्नै। बावळा हो रहा है सारा का सारा। कोई कह फ्रिज बंद कर दिया, कोई कह वॉशिंग मशीन बंद कर दी। यो सब हो के रहा सै? मेरे तो समझ में कोनी आवे। म्हारे खुद समझ में ना आ रहा के चाल रहा इस घर में। जनक भाई, तेरी बाइक की चाबी दिए, ड्यूटी जाना है यार। अरे भाई, तू तो गाड़ी लेके जाया करे, आज बाइक का धरा? चाबी ना आड़े धर दे। के? हाँ, सही सुना है। आज के बाद मेरी किसी चीज पर हाथ लगाने की जरूरत नहीं है। यार गुंजन, तू पागल होगी के? छोटी सी बात नै इतना बढ़ा रही है। छोटी बात? या थारे खातर होगी। कोई आदमी अपनी लुगाई पर हाथ ठा दे ना, वा बात मेरी खातर बहुत बड़ी है। भाई, इसमें किमे घणा ए घमंड हो गया। अरे घमंड सै जब तो फ्रिज और वॉशिंग मशीन बंद करके धर दिए। कोई ना मधु, तू आज अपने कपड़े हाथ ही धो लिए। भीतर धरी बा, चाबी ले ले। यो हो के रहा है इस घर में सैनी? शर्म कोनी। और के होने के, नया किमे और त्योहार हो रहा है? अरे तो के हो गया? इस घर की चीज इस घर में बरती जा है, बता। न्यू तो सै कोन्या कोई बाहर का बर्तन आवे है। न्यू के पार पड़ेगी, जे न्यू खसिया बरते गई तो? अरे पार तो ना पड़े, पर के करां, सामान सै अगली का, गैल ल्याई थी, कोनी बरतन दे। या किम बात होई? हमने तो या नई बात सुनी सै, दुनिया ल्यावे दहेज और दुनिया सामान ल्यावे है। पर दुनिया के इसी बहू कोन्या ना, अक अपना ये सामान ना बरतन दे। इसके बाबू धोरै फोन कर, बात कर इसके बाप तै। के कहूँ फोन पे, अक इसने सामान पैक करके धर दिया? न्यू क्यों कहवै? न्यू कह दे, काम कोनी करे ना, म्हारा कह्या माने। अच्छा, अर जै इसने न्यू कह दी अक मेरे पे हाथ ठावे है, फिर के करेगी? तो न्यू हाथ पा धरे बैठी का एक दिन रवांगे। ठीक सै, चालण दे जुकर चालण न्यू। गुंजन, यो सब के कर रही है? सही ना लागै नू। जब उनका गलत सही लाग सकै है, तो मेरा गलत सही क्यों नहीं लाग सकता? पर यो सब के है? सामान पैक करके धर दिया। हाँ, तो फिर मेरा सामान है, मैं चाहे यूज करण दूँ चाहे ना, मेरी मर्जी। पर गुंजन। बस, मन्नै मत ना बता के करना चाहिए और के नहीं। करी तन्नै इस बहू के बाबू तै बात? अरे के बात करे था, मैं नाट ना गया था तेरे ताईं। न्यू बता, रोज के नए कारनामे करण लग रही है। सारा सामान पैक करके धर दिया, काम कै हाथ कोन लगावे, न्यू कद ताईं चालेगा? कोई ना, आपे टिक जाएगी थोड़े दिन में। आपे कुकर टिक जाएगी स्याणा, न्यू के न्यू होया करे। माँ, वा चैन दे दो मेरे तै। चैन? कौन सी चैन है? ओहो माँ, तावली ए भूल गए। फिर तू बता दे ना, तू याद दुआ दे, मैं भूल गई तो। कौन सी चैन मांगे है? जो तन्नै मांग के ली थी मेरे बाबू धोरै। बहू, तू तो किमे घणी ऊपर तले की होगी, तन्नै शर्म ना आवे? होनी थी जब हो ली, इब चैन काढो आप फटाफट। बाबू, आपनै शर्म ना आती के? इब आप तै अलग कहनी पड़ेगी। काढो वा गुट्ठी। भाई योगी, दहेज का इतना रोब नहीं जमाना चाहिए जितना गुंजन ने जमाया है। हैं? तेरे बाबू के हाथ में तै गुट्ठी कढ़वा ली, मेरे गल में तै चैन कढ़वा ली, अर बोल के बतावै कोनी भी के के कही है। सही कह भाई तेरी माँ, न्यू थोड़ी है बेइज्जत करया करें इंसान ने। अच्छा बाबू। और? गुट्ठी चैन भी कढ़वा ली। अरे जो दी थी वा भाई ठीक सै, हमने पहर ली थी, और फिर यो घर सबका ए सै, न्यू थोड़े सै कोई सामान ले आए वो आप आपका बरतेगा। बाबू, जै इनकन पहली दहेज ना लेता ना, तो आज इतनी जिल्लत महसूस ना होती अपन। अरे फिर दहेज दुनिया ल्यावे है भाई, न्यू थोड़ी है, हमने भी तो बेटा जाम के दे रख्या होगा। आधी तो बढ़िया माया मधु ही है, तू उन्हें सौ सुणा दे है, फिर भी किमी ना कहे, बेचारी लागी रहे काम के। आंख का बिरण किसा दिमाग सै गुंजन का। अरे तो ठीक सै भाई, सबका अलग अलग ब्योंत हो है, इनका ब्योंत था तो लिया ही सामान। और फिर जै ना दहेज देणा था तो पहलां ही नाट जा, हमने कौन सी आंट लगाई थी, रिश्ते तो और भी भतेरे आवें थे। हाँ, पहलां ही कह देते अक भाई हम कुछ ना देवां, देखो साहब, शादी करणी है तो कर ल्यो। इब ब्याह लिए, थ्या लिए, सारे काम हो लिए, समाज में इब के इज्जत रहेगी, जब न्यू रोज बड़दंग बाजेगा अर लड़ाई गुड़ाई रहेगी तो भाई। हमने ही बुरे बतावेंगे लोग पाछे, इनकै तो शर्म सै कोनी। जब तो माँ तू ही लिस्ट बणा रही थी इसकी, यो ल्यूंगी, यो ल्यूंगी, छोरा नौकरी लाग रहा है। अरे तो दुनिया ले सै भाई, हमने कोई देश तै न्यारा काम तो करया ना। मन्ने न्यू लिख के ना दिया था अक भाई यो ल्यूंगी, यो ल्यूंगी। थम तो हो रे हो बावळे, आपकी शर्म नै देश देवे सै। माँ, शर्म नै दे वो ठीक सै, लेकिन मांग के ले वो गलत सै ना। आपां नै तो मांग करी थी भाई, गाड़ी चाहिए हमने। फिर गाड़ी ए मांगी थी, अक या भी बात मांगी थी, अगर कह्या सुणी हो ज्या तो अपणा सामान पैक करके धर दे। योगी भाई, समझा उसने, घर परिवार में ये बात तो चालदी रहवे है। बाबू, मैं के समझाऊं? मन्ने तो बताई, सुबह मेरे कने गाड़ी की चाबी तक भी धरवा ली। तेरे पै ना समझे भाई, उसने तो मैं समझाऊंगी, मैं करूंगी उसने सीधी। जब उसने दिन में तारे ना दिखाए ना, तो मेरा भी नाम रोशनी नहीं। बाबू, एक थप्पड़ पे तो इतना बवाल हो गया था, माँ इब के करण चाल रही है देख। अरे चोर चोरी करण लाग जा नै, इसी तो एक कोके की चोरी, इसी धड़ी सोने की। आज तो उठ ए गया, उसने समार तो ल्यूं। अरे ठीक सै, लुगाई लुगाइयां नै सुलटण दे भाई। खामखा कलेश ना करियो घणा। और यार कलेश तो माचे रहा अगर, हाँ। तो एक आदमी सीळा रह जाओ। हाँ, नाश तो हो ही रहा सै, सवा सत्यानाश सही भाई। थारे पै ना समझे वा। भाई, करण दे तेरी माँ ने, किमे करे वो, आपां ना बोलां बीच में। आए, घणा ऊपर नै मुंह हो रह्या के तेरा? सारा सामान पैक करके धर दिया, के मान रही है तू हमने? मेरा सामान मैं चाहे बरतण द्यूं अर चाहे ना बरतण द्यूं। अर रही बात, यो सामान मेरे बाप ने मेरी खातर दे राख्या है, थारी खातर नी। बताऊं के तने, थारी खातर, म्हारी खातर, इसा मारूं रपटा धरती में चल जाएगी। अच्छा, इतनी कच्ची गोली ना चबा राखी जो तू हाथ ठावैगी अर मैं पीट ल्यूंगी। इसी बावली किसे और नै लगाइए। बावली तो मैं स्याणी बणा दिया करूं एक रपटा में। वो तो छोरा था, हलवा मारया, जब मेरा लाग गया ना, तो तीन चक्करी काटेगी। मैं तो चक्करी काट कर रह जांगी, पर तू बाद में जेल में चक्की पीसेगी। दहेज का अर मारपीट का ऐसा केस लगाऊंगी, सारा कुणबा सलाखां में तै देखैगा खड़्या होकै नै। करूं के तेरे बाप धोरै फोन है? करके देख ले, फिर मेरे बाप तै या बात जरूर बताइए कि उसकी बेटी के ऊपर हाथ ठावै थी, और फिर देखिए थारा के के हाल करेगा। आई है मन्नै सुणाण की। गुंजन, जै तन्नै ना रहणा ना उरै, तो जो भी सामान तू दहेज में लाई है ना, लेके जा, पर नू करण की जरूरत ना है। देख्या, वाए बात होगी ना। मन्नै कही थी आप तै कि आप अपणे माँ बाप खातर स्टैंड ले सको, पर अपणी लुगाई खातर नी। स्टैंड सही बात का लिया जाया करे, गलत बात का ना। अच्छा, या सही बात है? माँ मधु गैल गलत व्यवहार करे जा कि वा दहेज नी लेके आई। थोड़ा सा काम और रह रहा है, वो कर दूं, फिर चली जाऊंगी। हो रहा है काम, रोज की रोज तेरे ती समझाणा पड़े है, एक दिन का समझाड़ा कोनी समझ में आवे। के काम करण लाग रही तू? तू तो सिर्फ दुखी करा हमने, भूखे घरां की। बोलो, या सही बात है? इस बात खातर आपने लिया स्टैंड? नहीं ना? और तो और, तेरे माँ बाप ऐन टाइम पे मधु का रिश्ता ठुकराण नै तैयार हो गए थे, क्योंकि इसका बाप दहेज नहीं दे पाया था। बोलो, या सही बात है? लिया इस बात खातर स्टैंड? बोल मधु। समाज नै वो तो दीख जा है कि बहू सासू ससुरां गैल गलत करे है, लेकिन वो नहीं दिखता कि जब बहू दहेज नहीं लेकर आती तो सासू ससुरे कितना दुखी करे उन्नै। सही कहा है गुंजन, मन्नै कदे सही बात का स्टैंड लिया ही कोनी। जे अगर स्टैंड लेता ना, तो आज यो दिन ना देखणा पड़ता। बेटा, थमने तो स्टैंड सदा ही लिया, थम तो शुरू दिन तै नाटो थे अक बिना दहेज के ब्याह करांगे। लालच तो मेरे मन में आ रह्या था। आज म्हारे कारण थमने दोनों भाई ने जिल्लत झेलणी पड़ रही है, बहुआं के आगे नीचा देखणा पड़ रहा है। हम तो माफी मांगण के लायक भी कोनी ने, उसका तो हमने माफ कर दिया। हाँ बेटा, म्हारे तै गलती होगी, हम दहेज के लालच में आंधे हो गए थे, हम लोगां की रीस करां थे अक म्हारे औरां तै फालतू दहेज आवै, पर हमनै आज बेरा लाग गया कि हम गलत थे। हाँ बेटी, मन्नै माफ कर दिए। मन्नै दहेज की खातर मधु तै भी आच्छी बुरी कही है, और तन्नै के बेरा के के कही है, हो सकै तो मन्नै माफ कर दियो। ना माँ, हाथ ना जोड़े। माँ जी, हो सकै तो मन्नै माफ कर दियो। मेरा कोई इरादा नहीं था कि आपका मैं दिल दुखाऊं, पर आप जो मधु के साथ कर रहे थे ना, वो मेरे तै देख्या नहीं गया। आगे कदे भी इसा काम ना करूं अक थमनै इसा एक्शन लेणा पड़ै। पर मैं तो न्यू कहूं सूं कि मेरे बरगी लालची सासू है ना, उन्नै न्यू सोच लेणा चाहिए अक अगला बेटी दे दे है तो सब किमे दे दे है। दुल्हन ए दहेज हो सै। ये फालतू के फंडे ना दहेज लेणा चाहिए अर ना देणा चाहिए। हाँ बेटी, आज तेरी समझदारी तै म्हारै अक्कल लाग गई।